पढ़ेला आवे भाई राई स्कूल में पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे भाई राई स्कूल में पढ़ेला आवे। मैं पढ़ेला हूँ दाऊ राई स्कूल में पढ़ेला हूँ। मैं पढ़ेला हूँ दाऊ राई स्कूल में पढ़ेला हूँ। तै पढ़ेला आवे वो पढ़ेला आवे ना। तै पढ़ेला आवे वो पढ़ेला आवे ना। तै पढ़ेला आवे वो मेरे लाया बे यार। तै पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे भाई राई स्कूल में पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे सुन्नू राई स्कूल में पढ़ेला आवे। मैं पढ़ेला हूँ दाऊ राई स्कूल में पढ़ेला हूँ। मैं पढ़ेला हूँ दाऊ राई स्कूल में पढ़ेला हूँ। बुलदा है गाम और बिचटोला के रहैया। बुलदा है गाम और बिचटोला के रहैया। फेमस स्टार मैं मेले बर अहा पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे भाई राई स्कूल में पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे भाई राई स्कूल में पढ़ेला आवे। फिजिक्स पढ़ ले बायोलॉजी। फिजिक्स पढ़ ले बायोलॉजी। जिंदगी के लाले टूरी सीख ले स्टिक पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे भाई राई स्कूल में पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे भाई राई स्कूल में पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे वो पढ़ेला आवे ना। तै पढ़ेला आवे वो पढ़ेला आवे ना। तै पढ़ेला आवे वो मेरे लाया बे यार। तै पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे भाई राई स्कूल में पढ़ेला आवे। तै पढ़ेला आवे सुन्नू राई स्कूल में पढ़ेला आवे। मैं पढ़ेला हूँ दाऊ राई स्कूल में पढ़ेला हूँ। मैं पढ़ेला हूँ दाऊ राई स्कूल में पढ़ेला हूँ। राई स्कूल में पढ़ेला आवे। राई स्कूल में पढ़ेला हूँ। राई स्कूल में पढ़ेला